गृह मंत्री अमित शाह होरें कल भुवनेश्वर च पुलस दे डीजीपी ते आईजीपी कांफ्रेंस दा कीता उद्घाटन। जम्मू कश्मीर, उत्तर पूर्व ते नक्सल प्रभावत खेतरें च स्थिति दे सुधार पर प्रगट कीता संदोख। लेफ्टिनेंट गवर्नर मनोज सिन्हा होरें आतंकवादियें कन्नै सरबंधे लेई सरकार दे द'ऊं मुलाजमें गी कीता नौकरी थमां बर्खास्त। उपराष्ट्रपति जगदीप धनखड़ होरें आखेआ जे विकसित भारत हून कोई सुखना नेईं, बल्कि इस लक्ष्य गी हासल करना इक चुनौती ऐ। ते जम्मू कश्मीर च शिक्षा मैह्कमे ने नर्सरी ते बाल वाटिकाएं च बच्चें दे दाखले लेई 3 ब'रे थमां बद्ध बरेस दी सीमा कीती तय। नमस्कार, मैं अभिलाषा शर्मा। डोगरी खबरें दे इस बुलेटिन च तुंदा स्वागत ऐ। केंद्री गृह मंत्री अमित शाह होरें कल ओडिशा दी भुवनेश्वर थाहर लग्गी दी पुलस दे महानिदेशकें ते इंस्पैक्टर जनरल सतह दी कुल भारत कांफ्रेंस दा उद्घाटन कीता। 3 रोजा एह् कांफ्रेंस लोक सेवा भवन दे कन्वेंशन हाल च लाई गेदी ही। इस मौके पर बोलदे होई गृह मंत्री होरें जम्मू कश्मीर, उत्तर पूर्वी राज्यें ते वामपंथी अतिवाद थमां प्रभावत राज्यें च सुरक्षा स्थिति सुधारने च होई दी कामयाबी पर संदोख प्रगट कीता। उ'नें आखेआ जे मैह्कमे दे सुरक्षा एजेंसियें गी आपातकाल सुरक्षा चुनौतियें, पूर्वी बन्ने ते घुसपैठ पर ध्यान केंद्रित करना लोड़चदा। उपराज्यपाल मनोज सिन्हा होरें द'ऊं सरकारी कर्मचारियें गी उंदे आतंकी सरबंधें कारण नौकरी थमां बर्खास्त करी दित्ता ऐ। उपराज्यपाल होरें किश्तवाड़ जिले दे इक स्कूली अध्यापक जहीर अब्बास ते कुलगाम जिले च सेह्त मैह्कमे दे इक फार्मासिस्ट अब्दुल रहमान नायका गी संविधान दे इस सरबंधे च प्रावधानें तैह्त बर्खास्त कीता ऐ। एह् कार्रवाई आतंकी संगठनें कन्नै उंदे सरबंधें दी तस्दीक होने मगरा कीती गेई। अधिकारियें दस्सेआ जे अब्दुल रहमान नायका दे आतंकी संगठन हिजबुल मुजाहिदीन कन्नै सरबंध पाए गे। अलीगढ़ मुस्लिम यूनिवर्सिटी थमां डिग्री हासल जहीर अब्बास गी हिजबुल मुजाहिदीन दे आतंकवादियें गी आसरमा देने ताईं 2020 च गिरफ्तार कीता गेआ हा। खुफिया एजेंसियें मुजब जेल च बी अब्बास कट्टरवादी गतिविधियें च मुलव्वस रेहा। भारत ते सिंगापुर दे सशस्त्र बलें बश्कार संयुक्त मिलिटरी अभ्यास अग्नि वारियर 2024 महाराष्ट्र दी देवलाली थाह्रै अज्ज संपन्न होई गेआ। 3 रोजा अभ्यास 28 नवंबर गी शुरू होआ हा। इस दपक्खी अभ्यास दी 13मीं कड़ी च सिंगापुर तोफखाने दे 182 ते भारती सेना ते तोफखाने दे 114 कर्मियें हिस्सा लैता। इस अभ्यास दा मकसद संयुक्त राष्ट्र दे चार्टर तैह्त ड्रिल ते बहुराष्ट्रीय बल दे तौर पर आपसी समझ बधाना हा। इस अभ्यास दी दौनें मुल्खें दियें सेनाएं दे बड्डे अधिकारियें निगरानी कीती। उपराष्ट्रपति जगदीप धनखड़ होरें आखेआ जे विकसित भारत हून इक सुखना नेईं ऐ, सगुआं एह् इक चुनौतीपूर्ण लक्ष्य ऐ ते राष्ट्र अपने पक्के धेइयै कन्नै इस लक्ष्य गी हासल करी लैग। अज्ज नमीं दिल्ली च विकसित भारत 2047 दे विशे पर इक कन्क्लेव गी संबोधित करदे होई उपराष्ट्रपति होरें आखेआ जे भारती अर्थव्यवस्था, बुनियादी ढांचे, डिजिटल ढांचे ते डिजिटल तरक्की बाद्धे दी आईएमएफ, विश्व बैंक ते विश्व आर्थिक फोरम पासेआ सराहना कीती जा करदी ऐ। उपराष्ट्रपति होरें आखेआ जे आईएमएफ ने निवेश ते अवसरें ताईं भारत गी इक फायदेमंद थाह्र दस्सी ऐ। उ'नें आखेआ जे व्यवस्था च पारदर्शिता ते जवाबदेही आई ते 50 करोड़ थमां मते लोकें गी थोह्ड़े समें च गै बैंकिंग प्रणाली कन्नै जोड़ेआ गेआ ऐ। बागवानी किसानें आस्तै प्रमाणित रोग रहित समग्री उपलब्ध करोआने आस्तै केंद्र ते एशियन विकास बैंक बश्कार 9 करोड़ 80 लक्ख अमरीकी डालर दे कर्जे दे समझौते पर दस्तखत कीते गे न। एह्दे कन्नै फसलें दे झाड़, मेयार ते जलवायु थमां बचाव दे कम्मै च बेहतरी औग। समझौते पर दस्तखत आर्थिक मामलें सरबंधी मैह्कमे च संयुक्त सचिव जूही मुखर्जी ते एशियन विकास बैंक इंडिया रेजिडेंट मिशन दे प्रभारी अफसर काइवे यो होरें कीते। खजाना मंत्रालय मुजब एह् परियोजना आत्मनिर्भर प्लांट प्रोग्राम दी हिमायत करदा ऐ, जेह्दे कन्नै बूह्टें दे नरोएपन सरबंधी प्रबंधन गी मजबूत करोग। सरकार ने दस्सेआ जे वैश्विक टीकाकरण प्रोग्राम तैह्त तकरीबन 7 करोड़ 43 लक्ख लोकें दा पंजीकरण कीता गेआ ऐ। इस प्रोग्राम तैह्त गर्भवती महिलाएं ते 16 ब'रें तोड़ी दे बरेसू दे बच्चें गी 12 बमारियें दी रोकथाम आस्तै जीवन रक्षक टीके लाए जंदे न। लोकसभा च कल इक लिखित जवाब च सेह्त ते परिवार कल्याण राज्य मंत्री अनुप्रिया पटेल होरें दस्सेआ जे अजें तोड़ी टीकाकरण दे 1 करोड़ 26 लक्ख सत्र लाए गे न, जिंदे च तकरीबन 27 करोड़ 77 लक्ख टीके लाए गे न। इस प्रोग्राम दे सालाना लक्ष्य च 2 करोड़ 90 लक्ख गर्भवती महिलाएं ते 2 करोड़ 60 लक्ख लौह्के बच्चें गी टीके लाने न। सरकार ने आखेआ जे आयुष्मान भारत प्रधानमंत्री जन आरोग्य योजना तैह्त इस म्हीने दी 25 तरीक तोड़ी 70 ब'रे थमां बद्ध बरेसू दे बजुर्गें लेई तकरीबन 14 लक्ख आयुष्मान वय वंदन कार्ड त्यार कीते जाई चुके दे न। लोकसभा च इक सोआलै दा लिखत जवाब च सेह्त ते परिवार कल्याण राज्यमंत्री प्रताप राव जाधव होरें दस्सेआ जे सरकार ने योजना दा विस्तार करियै परिवार दे आधार पर 70 ब'रे ते ओह्दे कोला बद्ध बरेसू दे सभनें बजुर्गें गी ब'रे पिच्छै 5 लक्ख रपेऽ दे मुफ्त इलाज दी स्हूलत उपलब्ध कराई ऐ। चुनां कमीशन ने आखेआ जे महाराष्ट्र च ओह्दे आसेआ अपनाई गेदी चुनाएं सरबंधी सारी प्रक्रिया पारदर्शी ऐ ते ओह् कांग्रेस पार्टी दियें सभनें जायज चिंताएं दी समीक्षा करग। पार्टी गी दित्ते गेदे अपने अंतरिम परते च आयोग ने इ'नें चिंताएं पर चर्चा करने ताईं कांग्रेस दे प्रतिनिधिमंडल गी 3 दिसंबर ताईं न्यौता दित्ता ऐ। आयोग ने आखेआ जे हर स्तर पर मेदवारें जां उंदे एजेंटें गी शामल करियै पारदर्शी प्रक्रिया अपनाई गेई। उ'नें दस्सेआ जे चुनां फैह्रिस्तें दी नजरसानी दी प्रक्रिया च बी सभनें सियासी पार्टियें गी शामल करियै पारदर्शिता आह्ले ढंगै कन्नै कार्रवाई कीती गेई। सुप्रीम कोर्ट दे जज न्यायमूर्ति हृषिकेश राय होरें अज्ज शेरे कश्मीर अंतर्राष्ट्रीय कन्वेंशन सेंटर श्रीनगर च कोर्ट डॉकेट्स, एक्सप्लोजन ते एक्सक्लूजन विशे पर दो रोजा नार्थ जोन इकलाई कांफ्रेंस दा उद्घाटन कीता। सुप्रीम कोर्ट दे जज न्यायमूर्ति सुधांशु धूलिया, न्यायमूर्ति राजेश बिंदल, न्यायमूर्ति एन कोटीश्वर सिंह, जम्मू कश्मीर ते लद्दाख हाई कोर्ट दे मुक्ख न्यायाधीश न्यायमूर्ति ताशी रबस्तन ते होर दुए जज बी इस मौके पर उत्थै मजूद हे। अपने उद्घाटन आह्ले भाशन च न्यायमूर्ति हृषिकेश होरें आखेआ जे डॉकेट एक्सप्लोजन करी मेयारी फैसले देने ते बेल्ले सिर न्यांऽ उपलब्ध कराने च रुकावट औंदी ऐ। नेशनल जुडिशल अकैडमी भोपाल थमां जस्टिस अनुराधा बोस होरें इस मौके अपने संबोधन च आखेआ जे अदालतें च बकाया पेदे मामले न्यायिक सुधारें दे सभनें थमां मती चर्चा आह्ले विशे न। It is off and on the dais. Can you raise your hands, any law students? Okay, you are in good numbers. Mr. Justice Aniruddha Bose, Director, National Judicial Academy, Bhopal. Honorable Ms. Justice Geeta Mittal. Chief secretary Atal Dulloo होरें कल जम्मू च सरबंधत अधिकारियें दी इक बैठक लाइयै जम्मू कश्मीर च चलाई जा करदी केंद्र सरकार प्रायोजित लाभकारी योजनाएं दी अमलावरी दा जायजा लैता। इस बैठक च सरबंधत मैह्कमें दे प्रशासनिक सैक्रेटरियें दे अलावा डिप्टी कमिशनर बी शामल होए। चीफ सैक्रेटरी होरें इ'नें स्कीमें च जिला सतह पर कीती जा करदी कार्रवाइयें दा जायजा लैता ते आखेआ जे इंदे बारै लोकें च जागरूकता बी पैदा कीती जा तां जे मते कोला मते लोक इंदा लाह् ठुआई सकन। जम्मू कश्मीर सरकार ने नर्सरी ते बाल वाटिकाएं च बच्चें दे दाखले लेई बरेस दी सीमा तय करी दित्ती ऐ। जम्मू कश्मीर स्कूली शिक्षा मैह्कमे दी तरफा जारी इक सूचना च दस्सेआ गेआ ऐ जे बच्चें दी बरेस दी एह् सीमा हून हर ब'रे 30 नवंबर दे आधार पर तय कीती जाग। सूचना च इब्बी दस्सेआ गेआ ऐ जे नर्सरी ते बाल वाटिकाएं च दाखले लेई बच्चें दी बरेस 3 ब'रे कोला बद्ध होनी लोड़चदी। सांबा जिले च दस्तकारें ते बुनकरें दे प्रोत्साहन लेई जिला हैंडलूम मैह्कमे दी तरफा जिले दे ऐतिहासिक किले च इक रोजा जागरूकता कैंप लोआया गेआ। इस कैंप दी प्रधानता जम्मू दे दस्तकारी ते हत्थकरघा मैह्कमे दे डायरेक्टर सूरज प्रकाश रखवाल होरें कीती। इस कैंप च तकरीबन 150 दस्तकार ते बुनकर शामल होए। इस डिपार्टमेंट का उद्देश्य भी है कि इस अवसर को जनता के आर्थिक विकास के साथ जोड़ा जाए। हैंडलूम की तरफ से मुझे काफ़ी सारे बेनिफिट्स मिले हैं सर। मेरी सोसाइटी है सतगुरु कटिंग एंड टेलरिंग। हम लड़कियों को सिखाते भी हैं और बेनिफिट भी बहुत सारा मिल रहा है हमें इस डिपार्टमेंट से। तो आप हर एक आर्टिजन को पता लग जाता है कि सरकार की कौन सी नई स्कीम आ रही है, किस स्कीम में क्या बेनिफिट है। यहाँ पे भी ये रहते हैं और भी लोगों को इनकरेज करें कि जो काम करने, अपने काम करने में मज़ा है, वो बाकी किसी में भी नहीं है और इससे हर चीज़ इन लोगों को मिल जाती है। सर, मैंने एक सोसाइटी बनाई हुई है, उस सोसाइटी में मुझे 50,000 रुपया मिला और वो अब हम ना 11 लेडीज को वो मशीनें बांटेंगे। उम्मीद करते हैं कि जो महिलाएं घर में फ्री बैठी हैं, वो भी इसका लाभ उठाएं और हैंडलूम की तरफ से चलाई जा रही स्कीमें जितनी भी हैं, उनका उनके घर द्वार तक ये फायदा पहुंचे। दूरदर्शन समाचार के लिए सांबा से मैं सतपाल शर्मा। रामबन च कल बेटी बचाओ बेटी पढ़ाओ योजना तैह्त लोआया गेदा दो रोजा समर्थ विकास प्रोग्राम खत्म होई गेआ। इस प्रोग्राम दी प्रधानता रामसू दे एसडीएम घनश्याम बसोत्रा होरें कीती। इस कैंप दौरान आंगनवाड़ी ते आशा कार्यकर्ताएं दे अलावा अध्यापकें ते मकामी स्वयं सेवियें गी बक्ख-बक्ख चाल्ली दे हुनरें दी सिखलाई दित्ती गेई। डोडा दे डिप्टी कमिशनर हरविंदर सिंह हुंदी अगुवाई च जिला प्रशासन ने 40 ब'रे पराने नाजायज कब्जे आह्ले मामले गी हल करदे होई कब्जे हेठ लैती गेदी जिमीं गी सरकार दे सपुर्द करी दित्ता ऐ। इस कब्जे गी हटाने लेई जिला सूचना केंद्र, माल मैह्कमा, म्युनिसिपल काउंसल ते जिला प्रशासन दी तरफा सांझे तौर पर कानूनी कार्रवाई चलाई गेई। डोडा च अज्ज होए दे इक मंदे भागे आह्ले सड़क हादसे च इक महिला दी मौत होई गेई, जेल्लै के दूए दो अजें बी लापता न। खबरें मूजब एह् लोक इक कार च सुआर होइयै जा करदे हे, जिसलै शिवा डल पुल दे कोल एह् गड्डी चनां दरेआ च परतोई गेई। हादसे दी सूचना मिलदे गै मकामी लोकें आसेआ पुलस, रियासती आपदा कार्रवाई बल ते सेना दे सैह्योग कन्नै राह्त ते बचाव कम्म शुरू कीता गेआ। इस दौरान महिला दा पार्थिव शरीर बरामद होई गेआ, पर बाकी दे दो मुसाफर लापता न, जिंदी तपाश जारी ऐ। 200 मीटर जो नीचे चिनाब में गई है, जो कि लोकल ही गाड़ी है यहाँ पे कंडोत की, और उसमें सुनने में आया कि तीन लोग थे और लगता है परिवार के ही थे, जिसमें दो 70-75 एज के थे और एक 25 साल की एज का, जिसमें से एक बॉडी मिल चुकी है, जो हैं पूर्वी देवी लेडी हैं, उनकी मिल चुकी है। बाकी जो दो हैं अवेटेड हैं, वो अभी रिकवरी वगैरह सब चल रही है। करसानें गी खुंबें दी राई-बाई गी इक स्टार्टअप दे तौर पर शुरू करने ताईं सरकार दी तरफा नेकां स्हूलतां दित्तियां जा करदियां न। कृषि मैह्कमे दे अधिकारी रघुवीर पाल कोचर होरें दस्सेआ जे खुंबें दी इस चाल्ली काश्त लेई सरकार आसेआ कुल खर्चे पर 40% सब्सिडी हासल करोआई जा करदी ऐ। उ'नें आखेआ जे एह्दे च करसानें दी आमदन च बड़ा मता बाद्धा होग। मैं यही कहना चाहूँगा कि किसानों भाइयों को, जो हमारे यंग जनरेशन है, कि आप इसमें आएं और आगे बढ़ें, और हमारा डिपार्टमेंट जो है आपके साथ है और हम आपको काफ़ी प्रोत्साहन करेंगे, और जहाँ पे आपको बेनिफिट होगा गवर्नमेंट की तरफ से, जैसे हमारा एक एचएडीपी प्रोग्राम चल रहा है, उसके थ्रू हमने काफ़ी स्कीमें हैं जो कि प्रोवाइड कर रखी हैं। जैसे किसी ने यूनिट बनाना है, किसी ने बैग डिस्ट्रीब्यूशन भी, उसमें हमारे बैग डिस्ट्रीब्यूशन भी 80% होते हैं जो कि हम डिस्ट्रीब्यूट करते हैं फार्मर को, जिसमें उनको सब्सिडी मिलती है। इसलिए मैं यही कहना चाहूँगा कि मशरूम की तरफ लोगों का रुझान जो है आना चाहिए। मशरूम को बढ़ावा देने के लिए एग्रीकल्चर डिपार्टमेंट काफ़ी प्रयास कर रही है ताकि किसानों को बेनिफिट हो। दूरदर्शन समाचार के लिए मैं रामकुमार, जम्मू से। किश्तवाड़ च कृषि मैह्कमे दी तरफा कल इक जागरूकता कैंप लोआया गेआ, जेह्दे च करसानें गी केंद्र प्रायोजित स्कीम परंपरागत कृषि विकास योजना दे बक्ख-बक्ख पैह्लुएं बारै जानकारी दित्ती गेई। इस मौके पर जिले दे डिप्टी कमिशनर राजेश कुमार श्रवण होर मुक्ख परौह्ने हे। इस कैंप च तकरीबन 50 करसान शामल होए। दूरदर्शन पासेआ 28 दिसंबर थमां शुरू होने आह्ले हॉकी इंडिया लीग दा सिद्धा प्रसारण कीता जाग। राउरकेला ते रांची च खेढी जाने आह्ली इस प्रतियोगिता च मर्दें दियां अट्ठ ते महिलाएं दियां चार टीमां हिस्सा लैङन ते इंदे च भारत ते विश्व दे बड्डे ते प्रतिभाशाली खिडारी शामल होङन। इस प्रतियोगिता कन्नै खेढें च महिलाएं दी बरोबर हिस्सेदारी बारै हॉकी इंडिया दी प्रतिबद्धता होर मजबूत होग। प्रसार भारती दे चेयरमैन नवनीत सैहगल होरें हॉकी इंडिया लीग कन्नै भारत दे राश्ट्री प्रसारक दूरदर्शन कन्नै सांझ भ्याली उप्पर खुशी प्रकट कीती ऐ ते आखेआ जे प्रसार भारती हॉकी इंडिया लीग कन्नै सैह्योग करियै फख्र मसूस करदा ऐ, की जे एह् मंच बक्ख-बक्ख वर्गें च लोकें गी किट्ठा करदा ऐ। प्रसार भारती दे मुक्ख कार्यकारी अधिकारी गौरव द्विवेदी ते हॉकी इंडिया लीग दी गवर्निंग कमेटी दे चेयरपर्सन डाक्टर दिलीप तिर्की होरें बी इस सांझ भ्याली पर खुशी प्रकट कीती। जम्मू दे एसएसपी ट्रैफिक रूरल जीएल शर्मा होरें अपने औह्दा संभालने परैंत सरहदी जिले रजौरी ते पुंछ दा दौरा लाइयै उत्थै ट्रैफिक दी स्थिति दा जायजा लैता। इस दौरान उ'नें जिले दी राबता शिड़कें पर तैनात ट्रैफिक अधिकारियें कन्नै गल्लबात करदे होई हिदायत जारी कीती जे ट्रैफिक नियमें दी खिलाफवर्जी करने आह्लें पर कनूनी कार्रवाई करने च ढिल्ल-मट्ठ नेईं बरतनी जानी लोड़चदी। जम्मू कश्मीर च मौसम दे लिहाज कन्नै नवंबर म्हीना तकरीबन खुश्क रेहा ऐ। मौसम विभाग दी सूचना मताबक इस म्हीने दौरान सामान्य कोला 69% बरखा घट्ट दर्ज कीती गेई। मैह्कमे दा गलाना ऐ जे आमतौर पर नवंबर म्हीने 35.3 मिलीमीटर बरखा हुंदी ऐ, जेल्लै के इस बारी छड़ी 10.9 मिलीमीटर बरखा होई ऐ। सारें कोला मता प्रभावत कठुआ जिला होआ ऐ, जित्थै इस म्हीने बिल्कुल बी बरखा नेईं पेई। पुंछ च 98%, बडगाम च 90%, श्रीनगर च 74% ते जम्मू जिले च 78% सामान्य कोला घट्ट बरखा होई। प्रदेश दा सिर्फ सांबा जिला ऐसा ऐ जित्थै सामान्य कोला 48% कोला बद्ध बरखा दर्ज कीती गेई। उआं अज्ज बडलै कश्मीर वादी दे उच्चे प्हाड़ें पर बरखा ते बर्फबारी होई। बांडीपुर दे प्हाड़ें पर बर्फबारी कारण बांडीपुर गुरेज शिड़क पर ट्रैफिक बंद करी दित्ती गेई ऐ। इस्सै दौरान सैलानी थाह्र सोनमर्ग दे सैले दब्बड़ बर्फबारी कारण चिट्टी चादर च लपटोए गे। कुलगाम दे उच्चे प्हाड़ें पर बी अज्ज बरखा ते बर्फ पौने कन्नै मौसम च बदलाव आया ऐ। तांई जम्मू प्रांता दे बनिहाल इलाके च बी अज्ज उच्चे प्हाड़ें पर पैह्ली बर्फबारी दर्ज कीती गेई ऐ। जवाहर टनल, नईल टॉप ते माहू मंगत दे प्हाड़ें पर बी अज्ज बडलै बर्फबारी होने कन्नै पूरे इलाके दे मौसम च ठंड आह्ले हालात बनी गे। बनिहाल दे एसडीएम रिजवान असगर होरें दस्सेआ जे प्रशासन बर्फबारी ते बरखा कन्नै पैदा होने आह्ली स्थिति दा मकाबला करने लेई त्यार ऐ। डोगरी खबरें दे इस बुलेटिन च बस इन्ना गै। देओ इजाजत। नमस्कार।